सीतामढ़ी जिला हवे सीतामढ़ी मिक्स बाय अमरीश लाल। आहाइल जे नाचे जा गइल नाही बाच के ओढ़नी चबाव तारू अपना हो दांत से आहाइल जे नाचे जा गइल नाही बाच के ओढ़नी चबाव तारू अपना हो दांत से करबू केतनो माई माई गरमी उतारी करबू केतनो माई माई गरमी उतारी बुची रे जिला हवे सीतामढ़ी फरले पफारी जिला हवे सीतामढ़ी फरले पफारी हमा के लइका सब हवे रंगदार रे तो पके राख अपना चोली के अनार रे हमा के लइका सब हवे रंगदार रे तो पके राख अपना चोली के अनार रे ना तो दिहे रस तोरा नीमुआ के गारी ना तो दिहे रस तोरा नीमुआ के गारी बुची जिला हवे सीतामढ़ी फरले पफारी जिला हवे सीतामढ़ी फरले पफारी मनी से बुची रही है ते बच के नाही तो चढ़ भी सटे जाते हूँ मच के धारा मनी से बुची रही है ते बच के नाही तो चढ़ भी सटे जाते हूँ मच के राइटर रणधीर दिहे गरमी उतारी अमरीश लाल दिहे गरमी उतारी जिला हवे सीतामढ़ी फरले पफारी जिला हवे सीतामढ़ी फरले पफारी आहाइल जे नाचे जा गइल नाही बाच के ओढ़नी चबाव तारू अपना हो दांत से करबू केतनो माई माई गरमी उतारी करबू केतनो माई माई गरमी उतारी बुची रे जिला हवे सीतामढ़ी फरले पफारी जिला हवे सीतामढ़ी फरले पफारी। महाकाल रिकॉर्डिंग स्टूडियो नरगा बाजार सीतामढ़ी बिहार।